फ्रेंड्स लागता कि मल्टीप्लेक्स वाला जमाना भोजपुरी में आ गईल बा। ई बात हम काहे कहतानी, इस वीडियो में बनल रही, वीडियो को पूरा देखी, स्किप बिल्कुल मत करी। और चैनल में नया नया बने तो चैनल के सब्सक्राइब कर ली। खेसारी लाल यादव के भोजपुरी में हर तरफ चर्चा चलता उनकर फिल्म संघर्ष 2 के लेकर। ये फिल्म के कहानी वाकई में ज़बरदस्त बनावल गईल बा और पिक्चर भी उस हिसाब से बनावल गईल बा, लाइक के बॉलीवुड, टॉलीवुड और आपके बॉलीवुड भी। एक बात हम एकदम निश्चिंत होकर बोले सकें कि भोजपुरी के लिए एक सुनहरा मौका बा कि बहुत साल के बाद ना पहली बार भोजपुरी के कोनो फिल्म मल्टीप्लेक्स में चले जाता। तो आज से एकर शुरुआत हो चुकल बा। जैसे कि पटना में मल्टीप्लेक्स में फिल्म के देखावल जाई आज से ही 12 बजे से, मतलब 12 बजे बज चुकल बा। ओकरा बाद में मुजफ्फरपुर, ओकरा बाद में गोरखपुर, कलकत्ता के भी नाम बा जो कि बंगाल कलकत्ता बांग्ला भाषा के लिए जानल जाएला। लेकिन बहुत सारा बिहारी भाई यूपी वाला जो भोजपुरी जानत बा लोग, भोजपुरी बोलत बा लोग, वो लोग के लिए भी खुशखबरी बा कि ये फिल्म कलकत्ता में भी मल्टीप्लेक्स में चली। एकर सारा श्रेय खेसारी लाल यादव के जाता। काहे कि खेसारी लाल यादव फिल्म के लेकर काफ़ी मेहनत कैलन और इस फिल्म के प्रमोशन के लेकर काफ़ी मेहनत कैलन और उनकर मेहनत आज जाके रंग लैलस और भोजपुरी के मान सम्मान गरिमा के बढ़ा दिलस। ये फिल्म भोजपुरी के सबसे कमाई करे वाला फिल्म बन चुकल बा। एकर पहले जो फिल्म कमाई कैले रहे बॉक्स ऑफिस कलेक्शन में, वो रहे मनोज तिवारी के ससुरा बड़ा पैसा वाला। ओकरा बाद में ये फिल्म के नाम चारों तरफ बा। काहे कि खेसारी लाल यादव के फिल्म और उनकर मेहनत में रंग लैलस। और अगल पवन सिंह के सवाल, उनकर फिल्म हर हर गंगे के फिलहाल अभी बुरा अवस्था बा, खराब अवस्था बा। एकर रीजन खुद पवन सिंह बारन, एकर कारण भी वही बारन क्योंकि फिल्म के प्रमोशन उ हिसाब से ना भइल जौन हिसाब से होखे के चाही। हम यही कामना करें जौन श्रोता बा लोग, जौन भोजपुरी देखे वाला बा लोग, वो लोग यही कामना करी कि भोजपुरी के जो कलाकार बारह सन ओकनी के मिलजुल के ई इंडस्ट्री के आगे बढ़ावे के चाहिए। जैसे खेसारी लाल यादव मेहनत करत रहन, उस तरह पवन सिंह के भी इस फील्ड में मेहनत करे के चाहिए। तो रउआ सब के का राय बा कमेंट्स के जरिए हमनी के बता सकल बानी। और मल्टीप्लेक्स में भोजपुरी सिनेमा के मजा लेवे खातिर पटना जाई, मुजफ्फरपुर, गोरखपुर, ओकर बाद में कलकत्ता के नाम बा। ई 4 सिटी में ये फिल्म मल्टीप्लेक्स में चलता और पहली बार ये कोनो भोजपुरी फिल्म बा जौन मल्टीप्लेक्स में लागल बा। तो चलिए फ्रेंड्स, रउआ सभी के प्यार खातिर एक सब्सक्राइब लाइक जरूर कर दी चैनल के। और अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई, तब तक अपन ध्यान रखें। जय भोजपुरी, जय हिंद।